दर्शक बंधु मु मोनालिसा आपण माने स्वागत जनाऊँगी बीआर मूवीज द्वारा प्रस्तुत ओडिशार प्राचीन परंपरार यही ओडिया पाला आमर ये झरका कार्यक्रम रे। माननीय मोर सुधी दर्शक समाज सर्वप्रथम समग्र ओडिशावासी को प्रणाम करुछि। मु गायिका बालामणि पाइकराय। आज मोर विषय वस्तु थिला भारवी कविंकर भारवी काव्य जोटा कि कुहा जाए किरात अर्जुनियम। भाईर अपमान पाई 12 वर्ष वनवास करने कि पांडव 5 भाई जीवा समय रे व्यास कहले दुर्योधन सहित संग्राम कले जितिबा कि हेले शिवंकर पाशुपत अस्त्रटा निहाती आवश्यक। तेणु शंकर भगवान को आज्ञा अकर्म कर्मदायक शिव ठाकुर को तपस्या करी भक्ताधीन भगवान को भक्ति भाव रे डाकी अर्जुन पाशुपत अस्त्रटा को आनी पारिछंती। सेतिकी भक्ति थिला बोली अकर्म कर्मदायक देवदेव महादेव शिवशंकर भगवान भक्ति रे विभोल होई अर्जुन को पाशुपत अस्त्रटा को दबा संगे संगे माँ पार्वती मध्य अक्षय तृणीटा को देइछंती। तेणु यही जगार अर्जुन दिबे विराट राजार राज्य रे अज्ञातवास करिवे। या परे हब 17 दिन ओलिए महाभारत संग्राम। तेणु मोर कहिबार उद्देश्य ए बीआर मूवी चैनल रो जो प्रचार प्रसार चली प्रत्येक गायिका मानकर पाला ओडिशार प्रति कोण अनुकोण रे समस्त आज्ञा ओडिशावासी उपभोग करि पारुछन। पालाटा होची विदग्ध कला, पाला होची शिक्षणीय कला, पाला पारु पाप लारु लाघव। जो पाला शुणिले पाला देखिले आपण मानकर पर्वत आकार पापताप राशि गुड़ाक सब दूरीभूत हो जाए। ए बीआर मूवीर ए जो उद्यम ए जो उद्यपना ए जो चेष्टा ईश्वर करंतु भगवान जगतकर्ता नारायण बीआर मूवीर समस्त कर्मकर्ता मानकु समस्त मन को एमती उत्साहित करूथांतु। प्रत्येक गायक गायिका मानकर पाला एमती से प्रचार प्रसार करूथांतु। ईश्वर समस्त मंगल करंतु। ए बीआर मूवी चैनल दिनकु दिन मध्य उत्तरोत्तर उन्नति करंतु। द्रौपदी कहले दुसा कली लागिछि सिना भाई भाई रे भाई भाई रे सिना कली लागिछि संपत्ति पाई तम भाई भाई भितर कली लागिछि। अच्छा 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 मु कोन कली कहिलु मोर की दोष ओ भाई का दोष मोर दोष कोन तू काहे कि मते ए भली अवस्था रे पुरुषवा स्थल को भिड़ी नै जाउछ। मो भाई का दोष मोर बे नाही निस मो नाउची रमेश मु नै की जाउछ सरसास तू ओए अवश्य अच्छा ए छे बस दिह पाते की बस दुशासन नहीं आसिला आज्ञा द्रौपदी अच्छा अच्छा पुरुषवा स्थल रे पहुंचाई देला। दुर्योधन आज्ञा देला कहला ए दुसा ना ना खाली एठिक नहीं आसिले चलिबनी कोहन तो आदेश दियो तोर आहुरी गोटाए कार्य अछि रे आदेश दियो ए कुरुसभा स्थल रे आज समस्त अछंती समस्त बसंती मु सेई स्वयंवर दिन रा प्रतिशोध नबा पई कि चाहुछ। कोन चाहुछ वर्तमान ए कुरुसभा स्थल रे आज्ञा द्रौपदी को समस्तଙ୍କ सामना रे तो आज विवस्त्र करी रे ना ना दे हां अच्छा द्रौपदी तुम बिहरा लुका पटा किछि रखी है अच्छा तुमको खोला मार्केट रे बुलेबी अच्छा दुसरा मत छाड़ी दे मु दुसानो के मुसानो भाईंकर आदेश मु तमरा वस्त्र खाली करी आज्ञा। ओहो द्रौपदी विचार कला मते जगह रे रक्षा करिवे केस ये से मोर 5 जन स्वामी अछंती हां
स्त्री विपदर पड़े कौन स्वामी केबे हेले आज्ञा सही पारे ना मो स्वामी माने मते निश्चित भाव रक्षा करिवे ए कथा को मन भीतर विचार करी आज्ञा द्रौपदी सर्वप्रथमे चाहिए धर्मराज युधिष्ठिरंकर मुह युधिष्ठिर आज्ञा तल को मुह पोती देले कहले मु रक्षा करि परिबिनी चाहिए भीम को भीम तल को मुह पोतिला चाहिए अर्जुन को अर्जुन तल को मुह पोतिला 5 जन जाक स्वामी आज्ञा तल को मुह पोती बसिले ठीक से ही समय रे द्रौपदी विचार कला मो स्वामी माने मते जगह रक्षा करि परिबेनी केही न रखंतु मोर जेजे अछंती पितामह भीष्म न्याय कोन अन्याय कोन से भलो भाव रे जानंती मो जेजे मते निश्चित भाव रे रक्षा करिवे लक्ष्य करिवे मोर विद्वान मंडली द्रौपदी धीरे धीरे चली गला पितामह भीष्मकर निकट को डाकी देला कहला हे पितामह हे जेजे आपण कुरुसभा स्थल रे अछंती आ किम पई हुए मोर द्रौपदी कहीदेला हे पितामह आपण निकट में मु अली करुछि आज मत विपद रक्षा कर पितामह आज्ञा भीष्म तल को मुह पोती देले द्रौपदी से समय कहले कहले जे अन्य माने सिना मते कहीं न्याय दे पारिबेनी आपण जने महत व्यक्ति दुर्योधन एते बड़ अन्याय करबा पई कि जाउछि एते बड़ अन्याय को आप केमिति सही पारुछंती तल को मुह पोती बसी पारुछंती मु जानि छी जे दुर्योधन रे जेणु बंची आउ बिरुधे गले तार हे बलांसी मु जानि पारुछि जे आपण दुर्योधन अर्णरे प्रतिपोषण होउछंती ता विरुद्ध रे गले काली से आपण को हस्तिनारु बाहर करे दबो एथि पई आज आपण अन्याय को समर्थन करूछंती द्रौपदी विचार करले जदि पितामह मते रक्षा करि न पारिबे ए संसार भीतर आ केही मते रखि पारिबेनी धर्मराज युधिष्ठिर आज्ञा ठारी देले कहले रे सखी ए संसार रे तुमको सिना केही रखि पारिबेनी तुम सखा कृष्ण निश्चित भाव रे तुमको रक्षा करिवे आज्ञा से कृष्ण को डाक द्रौपदी डाकिले भगवान कृष्ण भासिली भव जड़े मु बुड़िले चिंता जड़े मो चिंता मणि है भासिली भव जड़े बुड़िले चिंता जड़े चिंता मणि है करुणा नवदयी करुणा नवदेई मोतेलो गाओ कूले मोतेलो गाओ कूले चिंता मणि है चिंता शुणुना आज्ञा भगवान कृष्ण कहीं ना द्रौपदी गोटा हाथ को आज्ञा टेकी आउ गोटा हाथ रे निजर वस्त्र को जाबुड़ी की धरी कृष्ण कहले ये जदि निज को निजे रक्षा करि पारिबो मो जीवा किछ आवश्यक नाही
धर्मराज युधिष्ठिर ठारी देले कहले हे द्रौपदी दीटा जाक हाथ को टेकी दियो वस्त्र को छाड़ी दियो से कृष्ण गुड़ाक पामर दुशासन है करुछि विवासन पामर दुशासन है करुछि विवासन देखुछ बेनी डोळे देखुछ बेनी डोळे टिम्पान सारु चहेरे हे टिम्पान सारु चहेरे मो चिंता मोरी रे मो चिंता मोरी रे परम ब्रह्म जगत करता कृष्ण आज्ञा जेते बेले द्रौपदी दुई हाथ को टेकी देले वस्त्र को छाड़ी देले जगत करता कृष्ण निजर सखी द्रौपदी को कोटि कोटि वस्त्र आज्ञा दान कले दुशासन जेते विवस्त्र कले मध्य द्रौपदी की केबे हेले विवस्त्र करि परिला नाही निजे थकी गला लक्ष्य करिवे मोर विद्वान मंडली कथा थिला ए पोसा खेल रे जिया हारिबो 12 वर्ष जीव आज्ञा वनवास বনবাস 1 वर्ष करिबो अज्ञातवास अज्ञातवास रे जदी धरा पड़े पूरी 12 वर्ष वनवास 1 वर्ष अज्ञातवास धर्मराज के बेहले अन्याय करिवे नि आज्ञा নাই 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 विचार करले 12 वर्ष वनवास जीवा पाई कि मोर उपयुक्त समय हे गला मु वनवास जीवी हेले मो मां कुंती के मु कोठी छाड़ीबी काका विदुर थिले आज्ञा धर्मराज सही समय डाकी देले कहले काका काका आज ठार आमे 5 भाई द्रौपदी जीव 12 वर्ष वनवास মোর কার্য কোন 1 वर्ष अज्ञातवास 12 वर्ष और 1 वर्ष 13 वर्ष संपूर्ण परे मु निश्चित भाव रे राज्य को फेरिबी ए 13 वर्ष पर्यंत मो मां कुंती की आपन को दायित्व रे देख जाउछ ঠিক আছে বাবা ঠিক আছে विदुरंग निकट रे मां कुंती की छाड़ी दे आज्ञा बाहरिले किए से ना पांडव 5 भाई सांगरे निजर पत्नी द्रौपदी আচ্ছা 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 जीवे वनवास को वनस्थ को जीवे आज्ञा କୋଉ ବନକୁ ଯିବେ मोर पूज्यास्पद गुरुदेव प्रहलाद साहू আচ্ছা गोटाए पद लिखि दियंती কোন লিখিলে पांडव 5 भाई जो वनस्थ को जीवे से वनस्थर नाटा आज्ञा कोन জানিবা জানিবা হ্যাঁ बायक भाई হ্যাঁ अरे थु अनंतरे ये थु अनंतरे आउ सुण सृजन रे अरे युधिष्ठिर द्वैत बन रे अरे युधिष्ठिर द्वैत बन रे युधिष्ठिर द्वैत बन रे अरे जाया भ्राता संगे घेनी ना नारंगे काल काटहंती रण्य रे अरे से बने अरे क्यों धातु सहकारे न बाधे अरे से बने
ଆଜ୍ଞା ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ଶୁଣ ସୁଜ୍ଞାନରେ ଯୁଧିଷ୍ଠିର ଦ୍ୱେତବନରେ ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର ଯୋଉ ବନସ୍ଥକୁ ଗଲେ ବନବାସ କରିବା ପାଇଁ ସେ ବନସ୍ଥର ନାଁଟା ହେଲା ଆଜ୍ଞା ଦ୍ୱେତବନ। ଦ୍ୱେତବନ ବୋଲି ଆଜ୍ଞା କାହିଁକି ହେଲା? ବେତ ନୁହଁରେ ମୂର୍ଖ, ବେତ। ଆଜ୍ଞା ଜୀବନରେ କ୍ଷୁଧା ତୃଷା କାରେ ନ ବାଧେ। ଯୋଉ ବନସ୍ଥରେ ଧର୍ମରାଜ ପହଞ୍ଚିଲେ ସେ ବନସ୍ଥରେ ଆଜ୍ଞା ତାଙ୍କୁ କ୍ଷୁଧା ବାଧିଲାନି କି ତୃଷା ମଧ୍ୟ ବାଧିଲାନି। କାହିଁକି? ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଫଳରେ ପ୍ରତ୍ୟେକ ବୃକ୍ଷରେ ଆଜ୍ଞା ପ୍ରଚୁର ଫଳ ଫଳିଲା। ଫଳ ତୋଳିଲେ ଆହାର କଲେ। ଝରଣାର ଜଳ ଗୁଡାକ କଳ କଳ ନାଦ କରିକି ଆଜ୍ଞା କହିଲା। ଝରଣାର ଜଳକୁ ପାନ କଲେ। ସେଥିପାଇଁ ପାଣ୍ଡବ ପାଞ୍ଚ ଭାଇଙ୍କୁ ତଥା ଦ୍ରୌପଦୀ ଭୋକ ବାଧିଲାନି, ଶୋଷ ମଧ୍ୟ ବାଧିଲାନି। ବନସ୍ଥ ଭିତରେ ପହଞ୍ଚିଗଲେ ଆଜ୍ଞା। ଯେତେବେଳେ ବନସ୍ଥରେ ପହଞ୍ଚିଲେ ଏ ବନସ୍ଥଟା ଆଜ୍ଞା ହେଇଛି କେମିତି? ଦେଖିବା ନା ପ୍ରଥମେ ବନସ୍ଥଟା ଦେଖିବାକୁ କେମିତି ଯୋଉ ବନସ୍ଥରେ ପହଞ୍ଚିଲେ ବନସ୍ଥଟା ଆଜ୍ଞା ଦେଖିବା ପାଇଁ କି କେମିତି ହେଇଛି? ଦେଖିବା ସେଠି ନାଇ କୁକୁଡ଼ା ଏଇ ପୁରୀ ଜିଲ୍ଲାର ଜଣେ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ ନାଁଟା ହଉଛି ଅପର୍ଣ୍ଣା ଦେବୀ। ମାନେ ବଜେଇବି ଢାଇକିନା ଗୋଟେ ଜାଣିଛୁ? ଅପର୍ଣ୍ଣା ଦେବୀ ଲେଖିଲେ ଆଜ୍ଞା। କଣ ଲେଖିଲେ? ବାଇକ ଭାଇ ଟିକେ ପୁରୁଣା ଖାଦିକି ଯିବା। ସେତେବେଳେ ଯୁଗର ପାଲା ଆଜ୍ଞା ଆଉ ନାହିଁ। ସେ ପୁରୁଣା ଖାଦିକି ଟିକେ ଯିବା। ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର ଦେଖୁଛନ୍ତି ବନସ୍ଥଟା କେତେ ସୁନ୍ଦର ହେଇଛି। ଆରେ ନିବିଡ଼ ନିରଞ୍ଜନ ତରୁବ୍ରତ ଆଉ ଛନ୍ଦା ଛନ୍ଦି ଭାବେ ଉଭା ଅଛନ୍ତି। ଏ ପୁଅ ଝାଞ୍ଜ କୋଳ ଏକ ହବ। ଏ ନିବିଡ଼ ନିରଞ୍ଜନ ତରୁବ୍ରତ ଛନ୍ଦା ଛନ୍ଦି ଭାବେ ଉଭା ଅଛନ୍ତି। ଆରେ ମିଶାଇ ଶିରେ ଶିର ପତ୍ରେ ପତ୍ର ଅନନ୍ତ ମାର୍ଗେ ଟେକିଛନ୍ତି ଛତ୍ର। ଆହା ନାହିଁ ପଥ ନାହିଁ ପଥଲ ନାହିଁ ପଥଲେ ଆରେ ରବି ରଶ୍ମି କରିବାକୁ ପ୍ରବେଶ। ଅପର୍ଣ୍ଣା ଦେବୀ କହିଲେ ନିବିଡ଼ ନିରଞ୍ଜନ ତରୁ ବ୍ରତତି ଛନ୍ଦା ଛନ୍ଦି ଭାବେ ଉଭା ଅଛନ୍ତି। ସାହିତ୍ୟକୁ ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ଜଣେ ନାରୀ ହେଲେ ମଧ୍ୟ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଲେଖିଛନ୍ତି। ଏ ବନସ୍ଥଟା ଏଭଳି ଘଞ୍ଚ ଆଜ୍ଞା ହେଇଛି। ଡାଳକୁ ଡାଳ ଲାଗିଛି, ପତ୍ରକୁ ପତ୍ର ଲାଗିଛି, ଛନ୍ଦା ଛନ୍ଦି ଭାବରେ ପ୍ରତ୍ୟେକ ବୃକ୍ଷଲତା ମାନେ ଛିଡା ହେଇଛନ୍ତି। ନାହିଁ ପଥଲେଶ ରବି ରଶ୍ମି କରିବାକୁ ପ୍ରବେଶ। ରବି ବୋଲନ୍ତି ଆଜ୍ଞା ସୂର୍ଯ୍ୟ। ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର କିରଣ ଭୂମିରେ ପଡିବା ପାଇଁ କି ଆଜ୍ଞା ଏ ବନସ୍ଥ ଏତେ ଘଞ୍ଚ ହେଇଛି ଯାହା ଦ୍ୱାରା ବିନ୍ଦୁଏ ହେଲେ ରାସ୍ତା ନାହିଁ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର କିରଣ ଭୂମିରେ ପଡିବା ପାଇଁ। ତେଣୁ ଅପର୍ଣ୍ଣା ଦେବୀ କହିଲେ ଏ ବନସ୍ଥରେ ବୃକ୍ଷଲତା ମାନେ ସମସ୍ତେ ଛନ୍ଦା ଛନ୍ଦି ହେଇକି ଛିଡା ହେଇନାହାନ୍ତି। ଏ ସତ୍ୟବା ଏ ପୃଥିବୀ ରାଣୀ ଧର୍ମରାଜା ଆସନ୍ତି ବୋଲି ରାଣୀ ଗୋଟା ଛତା ଟାଣି ଦେଇଛି କି? ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର ପହଞ୍ଚି ଗଲେ ଆଜ୍ଞା ବନସ୍ଥ ଭିତରେ। 6ଟା କୁଡ଼ିଆ ନିର୍ମାଣ କଲେ। 5 ଭାଇଙ୍କର 5ଟା, ଦ୍ରୌପଦୀଙ୍କର ଗୋଟିଏ। ଡାଳପତ୍ର ଭାଙ୍ଗିଲେ 6ଟା କୁଡ଼ିଆ ଆଜ୍ଞା ନିର୍ମାଣ କଲେ। 6 ଜଣ ଯାକ 6ଟା କୁଡ଼ିଆରେ ରହିଲେ। ଦିନ ପରେ ଦିନ ଆଜ୍ଞା ଗଡ଼ିଲା। ଆରେ ଏହିଭଳି ଦିନ ପରେ ଦିନ ଗଡ଼ି ଗଲା। ଆଉ ଏକ ଦିନେ ସବଳ ଯେ ମନେ ଚିନ୍ତା କଲା। ଆଉ ପଣ୍ଡିତ ମଣ୍ଡଳୀ ଧୀରେ ଡେରିରେ ଶ୍ରବଣ। ଆଉ ଏହିଠାରୁ ଯାହା ହେବ ବିଷୟ ବିଧାନ।
ମୋର ଯିଏ ମାଲିକ ବେଶ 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 ସିଏ ଦିନ ଆଜ୍ଞା ଆସି ପହଞ୍ଚିଲା। ପହଞ୍ଚିଲା ଯେତେବେଳେ ସେ ଆସି ପହଞ୍ଚିଲା ଦେଖିଲା 6ଟା କୁଡ଼ିଆ ହେଇଛି। କିରେ ମୁଁ କଣ ଦେଖୁଛି ମୋ ଏରିଆରେ 6ଟା କୁଡ଼ିଆ 1 2 3 4 5 6 ଆରେ ବିନା ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର କରିଛନ୍ତି ଆଜ୍ଞା 6ଟା କୁଡ଼ିଆ ଘର। ବାଘ ଭାଇ ଗୋଟାଏ ପଦ ରାଗ ଚୋଖି ସବର ଦେଖିଲା ଆରେ ତୁମତେ କିଛି ଦିନ ଷଡ଼ କୁଟୀର ନିର୍ମାଣରେ ଆଉ କରି ଦୁଃଖେ ରହିଥାନ୍ତି ସେ ବେତବାନ ଆଉ ମିଳିଲା ଏକ ସବର ଦେଖି ଧର୍ମ ଯୁଧିଷ୍ଠିର ଆଉ ପୁଛୁ ପରିଚୟ ଭଦ୍ର କିଏ ଆପଣ ଆରେ ହସି କହନ୍ତି ଯୁଧିଷ୍ଠିର ଆଉ ହସି କହନ୍ତି ଯୁଧିଷ୍ଠିର ଆରେ ହସ୍ତିନା କଟକ ରାଜା ଧର୍ମ କୁମାର ପହଞ୍ଚିଲା ସବର ଆଜ୍ଞା ଦେଖିଲା 6ଟା କୁଡ଼ିଆ। କିରେ ମୋ ବିନା ଅନୁମତିରେ ମୋ ଏରିଆରେ 6ଟା କୁଡ଼ିଆ ମୁଁ ଦେଖେ କିଏ ସେ କିଏ ସେଟେ କୁଡ଼ିଆ କରିଛି। ହଁ ବିନା ଅନୁମତିରେ ମୋ ଏରିଆରେ ପ୍ରବେଶ କରି ଫେରେ 6ଟା କୁଟିଆ କରିଛ ତମର କମ ଶେଷ ନୁହଁ। ଦେଖୁଛଟି କଣ ଦେଖୁଛଟି କଣ ଦେଖିବି ପ୍ରାଣ ନେଇଯିବି ତମେ କିଏ ସେ ମତେ ପରିଚୟ ଦିଅ। ମତେ ମାର ନା ମାର ନା ଶୁଣ ପ୍ରାଣ ନେଇଯିବି। ମୁଁ ଯଦି ଜାଣିଥାନ୍ତି ଆପଣ ଏ ବନସ୍ତର ରାଜା ବୋଲି ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ମୁଁ ଦେଖିଥାନ୍ତି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଅନୁମତି ନେଇକି ମୁଁ ଘର କରିଥାନ୍ତି। ଆଚ୍ଛା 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 ତମେ କିଏ ସେ ମୁଁ କିଏ ସେ ତମ ପରିଚୟ ମୁଁ ଚାହେଁ ତମେ ଜାଣିବ ମୁଁ କିଏ ସେ ନନେ ଫୁଟେଇ ଦେବି ନହେଲେ ଧର୍ମରାଜ ଡାକିଦେଲେ କହିଲେ ସବର ଆଜ୍ଞା ମୁଁ ହସ୍ତିନା କଟକର ରାଜା ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର। କଣ ହେଲା ନାଇଁ କଣ ହେଲା ତୋର ଭୁଲ ହେଲା ଭାରି ଫୁର୍ତ୍ତି କରୁଥିଲୁ କହିଦେଲି ଆଜ୍ଞା ମୁଁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ଆଜ୍ଞା କହିଦେଲି ସବର କହିଦେଲା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ବହୁତ କିଛି କହିଦେଲି। ମୋ ଦୋଷ କ୍ଷମା କରିବେ। ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋର ଅନୁରୋଧ ଯଦି ଏ ବିଷୟବସ୍ତୁଟି ମୋର ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ଆପଣଙ୍କର ମନକୁ ଛୁଇଁଥାଏ ତାହେଲେ ଆପଣ ସେୟାର କରିବେ ଲାଇକ୍ କରିବେ। ମୋ ସହିତ ଯୋଗାଯୋଗ କରିବାର ନମ୍ବରଟା ହେଲା 6371678371। ସମଗ୍ର ଓଡ଼ିଶାବାସୀଙ୍କୁ ମୋର ଭୂମିଷ୍ଠ ପ୍ରଣାମ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆମର ଏ ପ୍ରୋଗ୍ରାମଟି ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ନିଜର ମତାମତ ଦିଅନ୍ତୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ସେୟାର କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ହଁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ଭୁଲିବେନି। ରହୁଛି ନମସ୍କାର।